आज आपने जीण माता की पूरी कथा बताऊं, जकी आप जीण माता रो नाम जरूर सुनियो, लेकिन जीण माता गांगू गांव की थी और सीकर के अंदर क्यों पूजा जाता है, पूरी कथा बताऊं। बहुत अच्छी भाई बहन का अच्छा प्यार इस कथा के अंदर आपको सुनने को मिलेगा। ध्यान लगा के सुनोगे तो आंखों के अंदर आंसू आ जाएंगे। बहुत अच्छी प्रेम की कथा। तो महात्मा लिखे है, सगती तो सामंद बड़ी अजब निराळो बेस, थारे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु महेश। सगती तो सामंद बड़ी अजब निराळो थारो बेस, थारे आगे झुक गया ब्रह्मा विष्णु महेश। ये शक्ति चाहे दुर्गा माँ शक्ति, चाहे चामुंड माँ शक्ति है, चाहे जीण माँ शक्ति, शक्ति की सजना एक है लेकिन रूप अनेक है। नारी जाति रे मांयने एड़ी भगत सती अनुसुईया ब्रह्मा विष्णु महेश ने 6-6 महीना रा बणाई दिया। बा भी सती अनुसुईया आपारे भारत रे मांयने उत्तर प्रदेश में चित्रकूट रे मांयने कद्रम ऋषि की लड़की, अत्रे जी की धर्मपत्नी, कपिल मुनि की बहन माता देवहूति, सतियों में सती अनुसुईया दिन पति उपदेश को, 6-6 महीना रा बालक कर दिया बा सती अनुसुईया ब्रह्मा विष्णु महेश को। उत्तर प्रदेश चित्रकूट में जाओ तो कभी दर्शन करना। वो नारी जाति के अंदर कर्मा, भारत के अंदर, राजस्थान के अंदर नागौर जिला मकराणा कने कालवा गांव, जीवनराम जी डूडी की लड़की, खोजो जी महाराज की शिष्य पति अमराराम जी साहू, थाली भरने लाई खीचड़ो, ऊपर घी की बाटकी, जीम लो नंद लाला जिमावे बेटी जाट की। वो कर्मा ने भगवान को खिचड़ा खिला दिया। वो मीरा ने भगवान को आना पड़ा। हैं? वो मीरा भारत के अंदर, राजस्थान के अंदर नागौर जिला मेड़ता गांव, पिता रतन सिंह, दादो दूदा जी, परदादो जोधा जी, जका जोधपुर शहर बसायो, बांका बेटा बीको जी बीकानेर शहर बसायो। देश नौकरनी माता की कृपा हूँ सजना है देश और बीकानेर जिले की स्थापना हुई और वा मीरा रविदास जी कनूं शब्द ले और मीरा मेड़तो पुजाई दियो। तो आ माँ जीण री कथा आपारे ई भारत रे मांयने, राजस्थान रे मांयने ध्यान लगा के सुनना। अब एक प्रसंग छूटना नहीं चाहिए। बहुत अच्छी कथा है। भारत रे मांयने, राजस्थान रे मांयने चूरू जिला, चूरू जिले रे कने ई 10 किलोमीटर एक गांगू करके गांव है। उस गांव की स्थापना विक्रम संवत 150 रे मांयने उस गांव की स्थापना राजा गंग सिंह चौहान ने की। राजा गंग सिंह राजपूत चौहान थे, जिन्होंने गांगू गांव की स्थापना की। और राजा गांगू जिनके संतान नहीं थी। संत लिख्यो, शशि बिना सूनी रेण, ज्ञान बिना हिरदा सूना, कुल सूना बिन पूत, पात बिना तरवर सूना, गज सूना बिन दंत, हंसा बिना सरवण सूना, घटाज सूनी बिन दामनी, बेताल के विक्रम सून तो घर सूना बिन कामनी। घर रे मांयने औलाद नहीं हुए तो वो घर भी सूनो सूनो लाग्या करे। तो महापुरुषां री कृपा हुई, जणा सजना गांगू गांव रा राजा गंग सिंह के सबसे पहली पुत्र रत्न की प्राप्ति हुई, उनका नाम राख्यो हर्ष। सबसे पहले पुत्र हर्ष, हर्ष क्यों नाम रखा? क्योंकि काफी टेम रे बाद रे मांयने राजा गंग सिंह जी रे लड़के रो जन्म हुयो, जणा पूरी प्रजा है जिको हर्ष रूपी बड़ो कोड करियो, जणा नाम राख्यो हर्ष। हर्ष रे बाद में एक लड़की का जन्म हुआ जिसका नाम जीण रखा है। सजना, हर्ष भी छोटो, जीण भी छोटी, पण सजना के नी कर्मा की रेखा टाल्योड़ी नाई टले, लख घोड़ा लख पालकी लाखां पर चंवर ढुले। हरिचंद जेड़ा राजवी एक दिन नीच घर नीर भरे। तो देखो सजना, महात्मा लिखे है, भाई रे चूरू जिले में गांगू गांव, भाई रे चूरू जिले में गांगू गांव, गांगू रा राजा वो गंगे सिंह जी रे। रे कोई लाडीला रे जियो। भाई रे बड़ो कहीजे ने हरसबीर, भाई रे बड़ो कहीजे हरसबीर, छोटी पुत्री ने, छोटी पुत्री ने जीण माती रे ओ जियो। भाई रे जग में है, भाई रे जग में बेन भाई रो प्यार, भाई रे जग में मोटो रे भाई रो प्यार, मती लगाईजो कोई दागी ने रे जियो। सजना, महात्मा लिख्यो के गांगू रे मांयने राजा गंग सिंह जी। तो सजना, जैसे ही जीण माता और हर्ष को जन्म हुयो, हर्ष थोड़ो बहुत मोटा हुयो, तो जीण माता रो जन्म हुयो। लेकिन सजना, एक दिन जीण माता री माता खत्म हो जावे। लेकिन सजना, जाणो और करणो, हार लाभ जस अपजस, ए आपां रे हाथ में नी हुया करे। आ एक सांवरे की लीला हुया करे। परालब्ध पहले लिखा पीछे रचा शरीर, परालब्ध के कारणे ओ दुख भोगे शरीर। ओ आपां रे बस रो होदो कोनी। उग्या सो ही आतसी, फूले सो कुमळाई, चिड़िया देवळ गिर पड़े, जलमे जको ही मर जाई। सजना, थोड़ाक दिनां रे बाद रे मांयने सजना, हर्ष जी पिताजी रो, राजा गंग सिंह जी को भी देहांत हो जावे। क्यों? भाई रे मत दीजो मावड़ली ने दोषी, करमां री रेखा न्यारी रे न्यारी। अब सजना, जिण टेम राजा जावणे लागा तो आपरे बेटे हर्ष ने कियो, हे हर्ष, म्हारो अंत समय नजदीक आईगो। आ छोटी थारी बेन जीण, ईरो थने चोखी तरह पालन करणो है। हर्ष रे आंख्यां में पाणी आईगो, पिताजी मां ई छोड़ गी परी और छोटी अवस्था रे मांयने थे जा रिया हो। लेकिन सजना, राजा साहब कहने लागा, हे हर्ष बेटा, जाणो हगळा ने पड़े, ए वास्ते थने मारी बेटी ई जीण रो ध्यान राखणो है, ईरो चोखी तरह पालन पोषण, ईरे किसी चीज री कमी मत आण दीजे। हर्ष कियो, ठीक पिताजी। और सजना, हर्ष के और माता जीण के पिताजी रो देहांत हो जावे छोटी अवस्था रे मांयने। गांव रा लोग बड़ो प्यार राखता। और देखो कांई बातां बणे। भाई रे छोटी उम्र में कोप्यो राम, भाई रे छोटी उम्र में कोप्यो राम, पल में छीन्या रे मायर बापी रे ओ जियो। भाई रे डल डल ने रोवे रे बेन जीण, भाई रे डल डल ने रोवे ने बेन जीण, सो भाई रे रोवे कोई नी रे जियो। भाई रे डल डल ने रोवे ने कोई जीण, भाई रे डल डल ने रोवे ने जीण, रोवे कोई मायड़े यादी में रे जियो। भाई रे मोटो कोई भाई बेन रोई प्यार, भाई रे मोटो भाई बेन रोई प्यार, मती लगाईजो इण पर दागी रे जी। संत बड़ो सुंदर लिख दियो भाई। जग में मोटो भाई अमर, भाई बेन रो प्यार, इरे मांयने कोई दाग मती लगाईजो भाई। अब सजना, हरष जी आपरी बेन ने जीण रो बड़ो चोखी तरे पालन करे। छोटी उम्र में कोप्या मायर बाप, पल में कोस्या मायर बाप ने। देखो सजना, छोटी सी उम्र रे मांयने माता पिता रो देहांत हो जावे जणा सजना आपां विचार करो सजना, बा जिंदगी केड़ी हुया करे। जीण डल डल आंख्यां रे मांयने आंसू लाने लागी। सजना, हरष केवणे लागो, ए बेन जीण, थारो भाई बैठो, थारे भाई रे कोई चीज री कमी आण कोन दे, हैं? आ तो एक प्रारब्ध रा लेख है, कर्मां की रेखा टाल्योड़ी नाई टले बेन जीण, रोणो कीं नहीं हुवे। तो सजना, हरष और माँ जीण दोनों घर रे मांयने रेवता और सजना दोनों भाई बहन रे बीच में इतो प्यार हो, बस सजना एक दांत रोटी टूटती। गांव रे मांयने लोग शोभा करता के वाह भाई हरष, जको आपरी बेन रो इतो पालन पोषण करियो, कदई माँ बाप री याद नहीं आवण लागी। तो एक दिन देखो सजना कांई बातां बणे। भाई रे दोनों करता रे खेती रो काम, भाई रे दोनों करता रे खेती रो काम, दोनों रेवे रे भाई प्रेम सूं रे जियो। भाई रे भाई होवे तो हरषां वीर, भाई रे भाई होवे तो हरषां वीर, बिना मायड़ ने बेन पाली ली रे जियो। भाई रे जग में है मोटो भाई रो प्यार, भाई रे जग में है मोटो भाई रो प्यार, बिना मायड़ रे बेने पाल ली रे जियो। भाई रे लीजो कोई जीण मात रो ई नाम, भाई रे लीजो कोई जीण मात रो ई नाम, दुखड़ा कट जासी पल में दूर रे वो जियो। देखो सजना, दोनों करता खेती रो काम, दोनों जणा रेवे कोई गांव रे मांयने प्रेम सूं। ओहो, इतो दोनों भायां बहनां रे बीच में प्यार हो, हर्ष और जीण रे बीच में। सजना, भाई हुए तो हर्षां जोड़, बिना मायड़ देखो बहन ने पाल ली, बहन ने मोटी कर दी। लेकिन सजना, राजा गंग सिंह जी की मृत्यु हुई ना, जणा छोटी उम्र रे मांयने हर्ष को ब्याव कर दियो। तो एक दिन आपरी बहन जीण ने हर्ष केवणे लागो, हे बेनड़, मैं ससुराल जाऊं। जीण कियो, भाई साहब, मने ध्यान ही कोनो कि आपरो ब्याव हुयोड़ो है। कियो, हाँ बेनड़, छोटोक मैं पीला पोतड़िया हो, बी टेम ही पिताजी म्हारी शादी कर दी। तो देखो, ज्यों ही एक दिन सजना सासरे रवाना हुए, देखो कांई बातां। बेनड़ छोटी उम्र में परण्या बाप, भाई रे छोटी उम्र में। सबको कोटि कोटि वंदन, ज्यादा से ज्यादा शेयर करें, सभी भाइयों तक कथा पहुंचे, ये जीण माता की कथा। अये चिड़कली म्हाने परणाया मायर बाप, म्हाने परणाया कोई मायर ने रे बा। छोटी उम्र ने पीला पोतड़िया रे जियो। जय हो। बेनड़ थारे ल्याऊं ये बाबज आज, बेनड़ थारे ल्याऊं रे बाबज आज। थारो बटावेला कोई काम रे जियो। भाई भाई रे मोटो, कोई बेन भाई रो प्यार भाई रे मोटो, कोई बेन भाई रो प्यार, मतना लगाईजो इण पर दागी रे जियो। भाई रे मोटो है बेन भाई रो प्यार, भाई रे मोटो है बेन भाई रो प्यार, मतना लगाईजो इण पर दागी रे जी। हरे रामा रे रामा, रामा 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 राम। है ये सजना। अब देखो सजना, हरसो आपरे ससुराल रवाना हुए। अठीने जीण मन में विचार करियो, हे भाई साहब, आप म्हारे बाप समान हो, बाप समान म्हारो पालन पोषण करियो। अब भावज आ जाए, जणा भावज म्हारे मां समान हो जाई, जणा म्हारे घर रे मांयने, आपां रे घर में किसी चीज की म्हारे कमी कोन रेवे। लेकिन सजना, होणहार बलिवान, करम गति न्यारी, करम गति न्यारी, लिख दिया रे विधाता ने, लेख टले नहीं टाली, लिख दिया रे विधाता ने, लेख टले नहीं टाली। बेन ने कांई ठा ओ भावज केड़ी आई। जीण बड़ी खुशी हुई कि म्हारे भावज आई, हैं भावज आई जणा म्हारे किसी चीज री कमी कोन रेवे। लेकिन सजना देखो, हर्ष जा आपरी धर्मपत्नी ने लावे, अठीने जीण बड़ी खुशी हुए, म्हारे घरे देखो आज म्हारे घरे भावज आई है, हैं? कांई बातां बणे देखो। हाय जीण करिया करिया भावज रही रे कोडी, अरे मन में खुशियां छाई रही। ओ भाई रे बाप रे कहीजे हरसो बीरी, आ मायड़े भावज कहीजे रे। ओ भाई रे जग में अरे अमर भाई बेन रोई प्यारी, मतना लगाईजो इण पर दागी रे ओ जियो। बेन बड़ो कोड करियो, आज म्हारे घरे भावज आई है। सजना दोनों बड़ी खुशी हुया, आज म्हारे घरे भावज। लेकिन सजना, 100% बात सत्य है। घरे मांयने मेन माँ बाप हूँ पुत्र के न्यारो होणे रो काम कांई है के सजना, पराई स्त्री घर में आने के बाद माँ बाप से अलग हो जाना बहुत खराब चीज है। मैं ये खराब चीज मानता हूँ। क्यों? शादी होते ही सजना 2-3 महीना में कई भाई न्यारा हो जे के भाई अब इतना दिन तो थारे कांई हुयो के माजी खराब घणा, माजी इतना दिन तो खराब को हा नी, हैं? आ 3 महीना में क्यों खराब हुया? 100% बात सत्य है। कोई भाई को कड़वी लगे तो लगे, लेकिन ये सच्चाई है। अपनी औरत के लिए अपने माँ बाप का त्याग करना बहुत गलत चीज है सजना। एक बेटा वो श्रवण था जिन्होंने माँ बाप के लिए अपनी औरत का त्याग कर दिया। हाँ? आज शास्त्र के अंदर लेख आता है, बेटा वे तो श्रवण जैसा, भाई वे तो भरत जैसा, माँ वे तो कौशल्या जैसी, कलयुग की माता मैणावती जैसी है। ये आज शास्त्रों के अंदर लेख आता है। क्यों? वो श्रवण था, अपनी पत्नी का त्याग कर दिया अपने माता पिता रे वास्ते। ओ बेटा श्रवण पाणीड़ो पिलाई, अरे वन में बेटा प्यासी लगी। ये श्रवण की कथा है, एक दिन जरूर सुनाऊंगा आपको, लेकिन ये सच्चाई है। ध्यान रखें, अपने माता पिता की आज्ञा रा पालन करें, किसी प्रकार का नशा नहीं करें। हाँ, अपनी धर्मपत्नी से प्रेम जरूर रखें, लेकिन ऐसा प्रेम ना रखें जिसके लिए अपने माँ बाप को छोड़ दें। हैं? सजना, वो माता को याद करो जिसने 9 मास तक हमें गर्भ में रखा, उसका गुण हम कैसे भूल सकते हैं? गर्भ में कोल ही कीना, ओ तब हरि नाम से चीना, निकालो नरग से मोई, नाथ विसरूं नहीं तोई। हीरा जद आन पड़ा धरणी, हो लगी कछु और ही करणी। लीना जद गोद में माता, तोड़ दिया नाम सूं नाता। तो सजना, हरस के घर गए, हरस की लुगाई आई, तो सजना, हरस और जीण रे बीच में अथाग प्यार हो, जिरो गुणगान आपां काई कर सकां सजना। लेकिन आ बात, इतो प्रेम जीण माता और हरस के प्रति देखियो, बावज रे मन में खोट आयगी। ओहो। भई रे बावज कर लियो मन में पाप, भई रे बावज कर लियो मन में पाप, नणद नहीं तू मारी सोगी रे ओ जियो। मैं तो समझी थारी रे भाई बात, भई रे समझी मैं थारोली रे बात, बेनड़ नहीं तू है कोई सोगी रे ओ जियो। भई रे बेनड़ रोवे ढल ढल नीर, भई रे जीणे रोवे रे ढल ढल नीर, मायड़ छोटी रे उमर को रे जियो। भई रे जग में मोटो रे भाई। बहुत बहुत धन्यवाद। कथा हल्की सी शॉर्टकट ले रहे हैं, थोड़ा आज फोन भी डिस हो जाएगा। तो सजना देखो, फिर भी आपको पूरी सुनाएंगे। अब देखो, बावज मन में करियो पाप, तू मारी नणद नहीं, तू मारी होग। ओ हो हो सजना, कितनी खराब बात है। हरस की घर री, हरस तो खेत रे मईने गियोड़ो हो काम करने। लारू जीण माता ने हेलो मारियो, अठीन आओ नणदल जी, अठीन आओ, घणा दिन होया है। जीण माता जार कियो, बोलो काई, बोलां पछ काई। ओ प्यार में आई जको दिन हमझ गई, ओ भाई बहन रो तो प्यार मन लागे कोनी। जीण माता कियो, काई भाभी जी बात करो? बात पछ काई करां। बावज करियो मन में पाप, नणंद नहीं तू मारी सोग है। तू तो मारी आधी घराली रो। सजना, काई बताऊं, एड़ी मुंडे में बात करता भी शर्म आवे है। लेकिन सजना, संत लिख दियो के कुबधि नर ना सुधरे, सो संतों के संग, मूंज भिजोवो गंग में, पण बा रेवे तंग री तंग। जीण एन की बात, सोग रो मतलब तो आप समझो ही हो सगळा ई। आ बात जीण माता ने की, जीण माता रे आंख्या रे मईने पाणी आयो। जीण माता कहने लागी, हे बावज, छोटी रे उमर में कोप्या मायड़ ने बापी, हो मारो बीरो पाली पाली बाप ने कर जाणी, कोई बेटी मन जाणी, ई बीरा ने कीकर भूलस्यूं। बावज मत करो इतनो थे पापी, मारे बीरो सा कहीजे मारा बीर, मारा लाडला बीर। मारो हरस बीरो मऊं बहुत ज्यादा प्यार करे, लेकिन वो प्यार करे जको बेन जाण करे, इयां नहीं है। तू बात भाभी गलत कहवे मन थे। आ बात मारा भाई हरस ने पतो चालगो ना बावज, तो थारा टुकड़ा टुकड़ा कर देई। बावज कियो, काई टुकड़ा टुकड़ा कर दे। हूँ भाई ने ही जाणूं, थने ही जाणूं। ओ प्रेम, भाई बहन वालो प्रेम तो थांके बीच में झूठो है, ईरे मायने दुर्ग जमारो है। हूँ तो थांकी हगळी मामलो जाण लियो। भाभी एनकी बातां की सजना, एनकी बात केवे जना सजना, आपां रे आंख्यां पाणी आवे जना जीण के तो आणो होई। आंख्यां रे मायने पाणी आयो, जीण केवणे लागी, बावज एनका बोल मत बोलो। जे एनकी बात भाई साहब कन गिवी ना, तो भाई साहब थाने घरूं बाहर काढ़ दे। बावज केवणे लागी। देखो, काई बात हमने। अरे चिड़कली कुण तो रेवेला घर रे माई, चिड़कली कुण तो रेवेला घर रे माई, ऐरो फैसलो। जय हो, बहुत बहुत साधुवाद, बहुत अच्छा आपने सहयोग भाइयों लोगों का। ये चिड़कली कुण तो रेवेला घर रे माई, ईरो करलां ने आपां पेसीलो रे जियो। आपां दोनूं चालां ने सरवर तीर, आपां दोनूं चालां ने सरवर तीर। बेली किणरो उतारे बेवड़ो रे जी। पेला उतारे कोई आँच भाई रे, पेला उतारे कोई आँच, बिने घरलो रे बाई छोड़णो रे जियो। भाई रे भाई होवे तो हरसा जोड़, भाई रे भाई होवे तो हरसा जोड़, बिना मायड़ ने बेने पाळ ली रे जियो। भाई रे मोटो है बेन भाई रो प्यार, भाई रे मोटो है बेन भाई रो प्यार, मती लगाईजो इणरे दागीने रे जियो। अठीने सजना, हरस तो खेत में काम करे, दोनों भाई बेन और हरसे री बेन और हरसे री घराली रे बीच रे मायने तू तू मैं हुवे है। लेकिन सजना, जीण माता तू तू मैं मैं नहीं केवे, बा तो आपरी बावज ने एक ही बात समझावे, बावज ए उल्टा बोल मत बोलो, काल भाई ने ध्यान पड़ी जना भाई थाने घरूं बारे निकाल देई। भाभी केवणे लागी, हे जीण, ई बात रो फैसलो तो आज ही करलां। जीण माता कियो, कीकर? बा बावज केवणे लागी, आपां चालां दोनों सरवर की तीर, ए पाणी को घड़ो ऊंचार लेर आवांला और दोनों जणा हाथे आवांला। दोनों जणी हाथे आवां ना, जणा हूँ पतिदेव ने हेलो मारूं, तू ही थारे भाई ने हेलो मारी के बीरा घड़ो ऊंचा, हूँ केवूं पतिदेव घड़ो नीचो उतरा। सबूं पहली घड़ो नीचो उतारी ना, चाहे मारो उतार दे पहली, तो थने ओ घर छोड़नो पड़ी। हेर थारो हरस बीरो थऊं ज्यादा प्यार करे ना, थारो उतार ले ना, तो घर मैं छोड़ देऊं, मैं मारे पीर जाती रहूं। जीण माता केवणे लागी, बावज, ई शर्तां में लेणा देणा कोनी। क्यों? वो भाई मारो है, जन्म मने बहुत प्यार करे, हगळों पहली घड़ो तो मारो ही है जको उतराई। बावज केवणे लागी, बा तो देख ल्यां। अब सजना, जीण माता और बावज रे बीच में दोनों सजना शरत लाग जावे ई बात री के हगळों पहली बेवड़ो उतारी जको या शरत रे मायने जीत जाए। अब सजना, अठीनूं खेत रे मांयनूं हरष आयो। हरष ने कांई ठा हो के एड़ी आं दोनूं नणद भोजायां रे बीच में शर्त लागी है। लेकिन सजना, खाणो आणो खा अर हो जावे तो बिण टेम रे मांयने सजना हरष की घराळी मुंडो हुजाई, रीस कर परी घरूं बारे ऊभी रह जावे। हरष जार पूछे, आज थने रीस कांई कारण आई, बता तो खरी। लेकिन सजना देखो किती कुबदी बा औरत है। बा आपरे पतिदेव ने कहण लागी हर्ष ने, हे पतिदेव, आज म्हारा नणंद और भोजायां रे बीच रे मांयने एड़ी शर्त लागी है कि काल दोनों ही मैं पाणी ने जाऊंला, सरवर की तीर पाणी रे मांय जावांला, लेर आवांला, सरवर ऊं पाणी को घड़ो दोनों ही लेर आवां, पहली घड़ो उतारो थे, जको बो शर्त रे मांयने जीती। मने ध्यान है कि थारे बेन भाइयां रे बीच में बहुत बड़ो प्यार है, थे आपरी बेन रो हगळा ऊं पहली घड़ो उतराओ। हर्ष कहने लाग्यो, बिल्कुल उतारूं, लेकिन म्हांके हरत लाग्योड़ी है, जको शर्त में जीती ना, जके ने चूनरी ओढ़ाणी पड़ी, चाहे नणंद हरत में जीते, तो मने भी नणंद ने चूनरी ओढ़ाणी पड़ी। देखो सजना, बा झूठी किती बोली। और संत लिखियो है, साच बराबर तप नहीं रे, झूठ सरीखो नहीं पाप। जाके हिरदे साच बसे, उणरे हिरदे बसे प्रभु आपो आप। अब सजना, हर्ष कियो, कोई बात नहीं, थांके चूंदड़ियां को जोड़ है, तो कल थे सरवर की तीर हूं आओ जणा हगळा ऊं पहली हूं थारो घड़ो उतराई देऊं। हूं म्हारी बेन जीण ने मनाई लेऊं, जीण मूं नाराज तो हुई, पण हूं मनाई लेऊं, क्योंकि म्हारी प्यारी बेन है। अब देखो सजना, हर्ष ने कांई ध्यान हो के आगे हरत तो और बात री लाग्योड़ी है, घर छोड़ण की लाग्योड़ी है, लेकिन हर्ष ने ई बात रो पतो नहीं हो। देखो कांई बातां बणे आगे। अब नणंद भोजायां दोनों पाणी लेने जावे और पाणी रो घड़ो लेर पाछो आवे। देखो कांई बातां बणे। भाई रे हर्षो रेगो रे धोखे रे माय, भाई रे हर्षो रेगो रे धोखे रे माय, दोनों आई रे सरवर तीर सूं रे जियो। भाई रे हर्ष रेगो रे धोखे रे माय, भाई रे हर्ष रेगो रे धोखे रे माय, दोनों आई ने सरवर तीर सूं रे जियो। भाई रे भावज रो दीनो रे। बहुत बहुत धन्यवाद सबको, 1800 से पार, आपको कोटि कोटि वंदन है। भाई रे, भाई रे, भावज री दीनी रे मटकी उतार, भाई रे, भावज री दीनी रे मटकी उतार। भावज जीती ने बेनड़ हार गी रे जियो। भाई रे मोटो है बेन भाई रो प्यार, भाई रे मोटो है बेन भाई रो प्यार। मती लगाईजो इण पर दागी रे ओ जियो। हरे रामा रे रामा, रामा राम। भावज और बेन जीण आई, हेलो मारियो, जीण कियो बीरा मटकी उतारो। अठीने बावजी कियो, पतिदेव थोड़ो पहली म्हारी उतारो। लेकिन सजना, हर्ष मन में विचार करियो, आ के चूनड़ियां की हरत लाग्योड़ी है, तो कांई है, चूनड़ी तो आपां ही ओढ़ाई दियां बेन ने, हैं? लेकिन सजना, आज आपांली पत्नी को घड़ो उतार दां। सजना, हर्ष मन में विचार कर, पहले तो सोच्यो बेन को उतारां, लेकिन पछे आपरी घराली लुगाई री बात याद आयगी के आ आपां रात पहली बार कियो है, तो एक बात इरी मान लां। तो सजना, हर्ष आपरी लुगाई रो वो घड़ो उतारियो। सजना, जीण माता भी शरत रे मांयने हार गई। शरत आ हुयोड़ी के जको हरत के मांयने जीती, जको तो ई घर में रही, जको हारी ना, जको आज ओ गांव छोड़ देई। बेन जीण रे आंख्यां रे मांयने पाणी आयगो। क्यों आयो? के आपरो गांव गांगू चूरू जिले हूं 10 किलोमीटर दूर है। बी गांगू गांव रे मांयने जीण ने ध्यान पड़गो के आपां शरत में हार चुक्या हां। ओ बीरो है जको आज आपरी घरआली को घड़ो उतार दियो। देखियो, जीण रे आंख्यां रे मांयने पाणी आयो, हर्ष के आंख्यां में पाणी आयगो। बेन, माफी चाहूं, एक बात है जको मैं घरआली की मान ली। लेकिन सजना, जीण हाथों हाथ घरूं बारे निकल जावे और देखो दौड़नी चालू है, लारे लारे हर्षो बीर दौड़े रे। कांई बातां। भाई रे बेनड़ छोड़्यो रे गांगू गाम, भाई रे बेनड़ छोड़्यो रे गांगू गाम। लारे चाल्या रे हर्षो बीर रे ओ जियो। भाई रे बेनड़ छोड़्यो ने गांगू गाम, भाई रे बेनड़ छोड़्यो ने गांगू गाम। लारे जावे रे हर्षा बीर ओ रे जियो। भाई रे हर्षो रे गयो रे धोखे रे माय, भाई रे हर्षो रे गयो रे धोखे रे माय। बावज जीती ने बेनड़ हार गी रे जियो। सजना, जीण माता देखो आपरो गांव गांगू छोड़, आंख्यां रे मांयने पाणी पड़े के म्हारो बीरो इतो म्हूं प्यार करतो, जको आज एक भाभी आणे रे कारण हूं म्हूं प्यार कम करियो। जीण माता ने कांई ध्यान हो, लेकिन सजना, बा लीला हगळी अणजाण ही। जीण माता गांव छोड़ दौड़ी दौड़ी सजना सीकर कानी देखो जावे। गांगू के और सीकर जिले रे बीच रे मांयने 120 किलोमीटर को फैसलो। वो रोवे रोवे लारे हर्षो बीरी, अरे बेनड़े रुक जा आजी रे। हो बेनड़े छोटी रे उमर में मायर बापी, अरे गिया रे मायर बापी, अरे म्हारी कहीजे तू लाडली। हर्षे रे आंख्यां में पाणी आयो के आज हूँ घराली को घड़ो उतार दियो, जणा म्हारी बेन नाराज होगी। हर्षो हेला पाड़े, बेन रुक जा, बेन रुक जा, लेकिन सजना जीण नहीं रुके। गांगू गांव छोड़ सीकर के नजदीक पूके, तो सजना देखो लारूं हर्षो हेलो मारे रे, कांई बातां बणे। बेनड़ थोड़ी मुड़ने ये पाछी देख। बेनड़ थोड़ी मुड़ने ये पाछी देख, मारे जायो रे हेला पाड़ तो रे जियो। बेनड़ थोड़ी मुड़ने ये पाछी देख, बेनड़ थोड़ी मुड़ने ये पाछी देख, के मारे जायोड़ो हेला मारी तो रे जियो। भाई रे डब डब ने रोवे रे बेनड़ जीण, भाई रे डब डब ने रोवे बेनड़ जीण, लारे हरसो रे आवे रोवता रे जी। बेनड़ थोड़ी मुड़ने ये पाछी देख, बेनड़ थोड़ी मुड़ने ये पाछी देख, इतरो काई ये करियो गुस्सो रे जियो। भाई रे लागी लागी सबदां री रे चोट, भाई रे लागी कोई सबदां री रे चोट, गावे गोरियां रे जीण पूगेगी रे जियो। भाई रे लारे आवे ने हरसो बीर, भाई रे लारे आवे ने हरसा बीर, बेनड़ गोरियां रे गांव में पूगेगी रे जियो। भाई रे मोटो है बेन भाई रो प्यार, जग में मोटो है बेन भाई रो प्यार, मतना लगाईजो इण रे दागीने रे जी। हरे रामा रे रामा, रामा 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 राम। देखो सजना, जीण रे आंख्या रे मांयने आंसू पड़े, 120 किलोमीटर को पेसलो पार कर दियो, कने सीकर पूगी, लारूं हेलो पाड़े हरस बीर, हे बेन थोड़ीक रुक जा। लारूं हेला पाड़े हरसो बीर, थोड़ी बेनड़ मुड़ने पाछी देख, थारे लारे माया माँ जायो हेला पाड़तो है। आपां दोनों भाई बेन हां, हे जीण, माऊं गलती होगी, तू मने माफ कर दे, हे बेन रुक जा। लेकिन सजना जीण माता नहीं रुके। सीकर हूं सजना 15 किलोमीटर गोरियां गांव, अरावली पर्वतमाला की पहाड़ियां, जका ने आज रे दिन काजल शिखरे की पहाड़ी बोल्या करे। जीण माता दौड़ी दौड़ी सजना सीकर हूं 15 किलोमीटर गांगू गांव, सजना 120 किलोमीटर सीकर और सीकर हूं आगे 15 किलोमीटर गोरिया गांव, अरावली पर्वतमाला की पहाड़ियां, सबूं ऊंची शिखरे, काजल शिखरे माथे जार जीण माता बैठ जावे। लारूं रोतो रोतो सजना हरस बीर आवे, आंख्या रे मांयने पाणी पड़े, लेकिन सजना आगे जावे तो सजना जीण माता काजल शिखरे री पहाड़ी रे माथे बैठी बैठी आंख्या रे मांयने आंसू लावे। हरसो बीर जार जीण बेन ने कहण लाग्यो, हे बेन, एक चूनड़ी रे वास्ते काई रोणो, एक चूनड़ी की तो बात ही, एक चूनड़ी वास्ते तू गांव छोड़ दियो हे बेन। ओ थारो भाई हरसबीर एन की 1000 चूनड़ियां लियावे थारे वास्ते। बेन रे आंख्यां में पाणी आयगो। नहीं बीरा, बात और ही, तू बीरा धोखे रे मांयने रेगो। हरस कियो, काई धोखे रे मांयने रियो? बीरा, म्हारे नणंद भोजायां रे बीच रे मांयने एक शरत हुई के सरोवर तीर हूं पहले आपां आवां दोनों हाथ ही, लेकिन पहली जके रो घड़ो उतारी जको शरत रे मांयने जीती। ए शरत में जीती, शरत में हारी ना, जके ने गांव छोड़नो पड़ी। बावज कियो, मैं हरत हार जाऊं तो मैं म्हारे पीर जाती रहूं, और यदि थे नणंद बलाई थे शरत रे मांयने हार जाओ ना, तो थाने ओ गांव छोड़नो पड़ी। तो सजना, जीण माता हरत में हारी, बीरा मैं म्हारी हरत में हारगी, हरत के अनुसार मने गांव छोड़नो पड़्यो। हरस के आंख्या रे मांयने पाणी आयो, पाणी आवणे लाग्यो और जीण माता कियो, हे बीरा, अब जीवण में ही काई सार और बठे रहवण में ही काई सार बीं गांव रे मांयने, क्यों के भाभी मने मोसा बोल्या के तू बेन नहीं, तू तो म्हारी सोग है। आपां रे बेन भाई रे पवित्र रिश्ते रे माथे दाग लगायो वा भावज। हरस ने बड़ी रीस आई। हरस कहवण लागो, हे बेनड़े, बेनड़ काई कर ली है मनड़े रीस, बेनड़ काई कर ली है मनड़े में रीस, एक चूनड़ के काई वासी तेरे जियो। बेन काई करी है मनड़े रीस, बेन काई करी है मनड़े रीस, एक चूनड़ रे काई वासी तेरे जी। भाई भावज बोल्या ने माने बोल, भाई भावज बोल्या ने मारे बोल, बोल लागा रे मारे काळजे रे जी। बीरा भावज बोल्या ने माने बोल, बीरा भावज बोल्या ने माने बोल, नणंद नहीं है मारी सोगी रे ओ जियो। बेनड़ बीरो रेगो रे धोखे रे माय, बेनड़ हरसो रेगो रे धोखे रे माय, हरसो रेगो रे धोखे माय ने रे जी। भाई रे मोटो है बेन भाई रो प्यार, जग में मोटो है बेन भाई रो प्यार, इनमें मती रे लगाईजो दागी ने रे जी। हरे रामा रे रामा, रामा रामा। जीण माता कहवण लागी, बीर, काई बताऊं, शरत लाग्योड़ी, शरत में मैं हार गई। पछे एड़ा शब्द काळजे रे मांयने लाग्या, मारे घर रहवण को मतो ही कोनी रियो। हरस कहवण लागो, काई बोल बोल्या? जीण कियो, रे बीरा, आपां रे बेन भाई रे पवित्र रिश्ते रे माथे दाग लगायो। कियो, तू मारी नणंद नहीं, तू तो मारी सोग है, के तू तो धर्मपत्नी लाल जियान रेवे, थारो भाई के को तो थारो धणी है। एन की बात में मने भाभी बोल्या बोल है। और बीरा, बात चुनड़ी की नहीं है, चुनड़ी की बात होती तो मैं नाराज कोनी होती। बात घर छोड़ण की ही रे बीरा, जणा मने गांव छोड़नो पड़ियो। हरस हाथ जोड़िया, हे बेन, माफी चाहूं, मने ई बात रो ध्यान नहीं हो कि बा औरत एड़ी दुष्ट है। सजना, पत्नी रे वास्ते पति परमेश्वर हुया करे। भारत के मांयने, राजस्थान रे मांयने नागौर जिला मांझवास गांव, लारनू रोड चालां जणा 7 किलोमीटर बदाणो फांटो, 5 किलोमीटर गांव मारे हरीमो आवे आपां रे। लेकिन 7 किलोमीटर बदाणे फांटा हूँ एक रोड फेंट्या करे, झाड़ीसरा, जटेरा, लालगढ़, बाड़सर रोड जाया करे। 7 किलोमीटर जावां जणा मांझवास गांव आवे। मांझवास रे मांयने, मांझू जाटां रे मांयने एक फूलीबाई भगत हुई। बा बेनां ने बात लिखी, थारा पति ने परमेश्वर करी जाणो मारी बेना ये, जद थाने राम जी मिल जावेला। सुसरो जी थारा 68 तीरथ, सासू ने गंगा मैया करे जाणो मारी बेना ये, जद थाने राम जी मिल जावेला। एक दिन फूलीबाई की कथा आपने सुणाऊं। बा फूलीबाई लिखियो, थारा पति ने परमेश्वर कर जाणो मारी बेना, जद थाने राम जी मिल जावेला। सास ससुरो जी थारा 68 तीरथ, सासू ने गंगा मैया कर जाणो मारी बेना, जद थाने राम जी मिल जावेला। बा फूलीबाई भगत भारत के अंदर, राजस्थान के अंदर, नागौर जिला मांझवास गांव रे अंदर, मांझू जाटां रे मांयने, पिता को नाम हेमजी मांझू, माता को नाम नोजी, गुरु को नाम ज्ञानी जी। सजना, जोधपुर दरबार में राजा जसवंत सिंह जी को एक शब्द दिया, हे राजा, राम नाम शब्द साचो शब्द और शब्द सब कूड़। हे राजा, राम जी रो नाम नहीं लियो तो सिर में पड़ेली धोबो धूड़। वो राजा फूली बाई से ज्ञान लेकर वो राजा भगवान का भजन कर लिया। जीण ने हर्ष कहूं नी लागो, हे बेन, थारो भाई धोखे रे मांयने रेगो, मैं माफी चाहूं, मने ई बात रो ध्यान कोनो ये बेन। हर्ष की आंख्यां में तर तर पाणी आयगो, क्यों सजना? ओ बेनड़ली रे भाई, ओ सासू रे जवाई, घर रो भूखो नहीं जाई। बेन रे भाई और सजना हासू रे जवाई, आंरो प्रेम एक अलग ही हुया करे है। तो सजना हर्ष कहने लागो, हे बेन, मने ध्यान नहीं, मने तो मारे घराली कियो कि एक चूनरी की हरत है, मने आ ध्यान होती कि एन की हरत है, तो मैं बी दुष्ट लुगाई ने घरूं बाहर काढ़ देतो। जीण कहने लागी, बीरा बात होगी जकी हुड़ी। होणहार बलवान करम गति न्यारी, हे भाई लिख दिया विधाता ने लेख टले नहीं टाली। अब जीण माता कहने लागी, हे हर्ष बीरा, मैं अब घर नहीं चालूं। क्यों नहीं चालूं? बीरा, छोटी उम्र के मांयने माँ बाप चला जाता रिया, तू मने बाप रे समान राख, तू मने पाली। हूँ जाणियो के बाबज आए जणा मारे माँ रे समान हो जाई, लेकिन बे बातां हुई कोनी रे बीरा। हूँ खुश घणी रेवती बाबज आई जणा, पण बाके नी दुख सुख रो की ठा नहीं पड़िया करे। ए तो परमात्मा के हाथ है। नर चिंती धरी रेवे, हरि चिंती तत्काल। बलि जातो तो सरग में, लेकिन भगवान भेज दिया पताल। है? जीण माता कहने लागी, हे बीरा, अब मैं घर नहीं चालूं। हर्ष कियो, नहीं बेन, थने घर गांव हालनो पड़ी, गांगू रे मांयने आपां दोनों बेन भाई रेवां। तीसरो कोई रेवे ही कोनी, बी लुगाई ने हूँ घरूं बाहर काढ़ देऊं, पाछी पीर भेज देऊं, कदे लाऊं ही कोनी। जीण हाथ जोड़ लिया, नहीं बीरा, गांव काई करां जार, छोटी उम्र में माता पिता चालो जाता रिया, बड़ी हुई, बाबज इनका बोल बोल्या, घर छोड़नो पड़ियो। अब बीरा तू जा और बाबज रे साथ रे, हूँ तो अठे ही रहूं और भगवान का भजन करूं। बीरो कियो, अब आ मैं ही घर, हे बेन, तू घर नहीं चाले तो मैं भी घर नहीं जाऊं। क्यों? मैं मारा पिताजी और माताजी के नु वचन लियो। माता ही मने जावती टेम कियो, हे बेटा हर्षा, आ छोटी जीण बेन है, इरो लाड राखीजे, कदे इरो साथ छोड़जे मती। हे बेनड़, आज हूँ थारो साथ छोड़ूं तो आगे माँ बाप ने काई जवाब दूं? हैं? इतो कायर कोनी के मैं थारे वास्ते लुगाई कने जातो रहूं, थने छोड़ रे। नहीं। हैं? बीर कहने लागो हर्षो। ए बेन दोनों रेता ये जन्म साथ, बेनड़ी दोनों रेता ये जन्म साथ, आ तो छोड़ी रे नाई बीचड़े रे जी। बेनड़ दोनों रेता वो जन्म साथ, बेनड़ दोनों रेता ये जन्म साथ, आ तो छोड़ी रे नाई बीचड़े रे जियो। भाई रे मोटो है। सबको कोटि कोटि वंदन। ज्यादा से ज्यादा शेयर करो। जग में मोटो है बेन भाई रो प्यार, जग में मोटो है बेन भाई रो प्यार, मतना लगाईजो इण पर दागी ने रे। बोलो जीण माता की जय हो। जे नाम कथा सुणे जका लियो, जका जुगो जुग जियो। आज आपां ने जीण माता री कथा सुणने को फेसबुक भजन गायक हरसुख लटियाल रे पेज रे माथे मौको मिलियो। भगवान थाने जुगो ही जुग जियो। और बेटा बेटा ओ राम रस पियो। आज ही बेट आपां चेतो नहीं करियो, तो भाई पाछो बो आयो यूं ही परमात्मा रे घरे गियो। बो ओळबो पछे माँ बाप गुरु महाराज ने क्यों दियो? हाँ? ओ राम रस है, राम रस मीठो मीठो, इने कोई पिए संत सुजान। के जागे रोगी र के जागे भोगी, के कोई जागे चोर, के कोई जागे भगत, राम जी रा जारे लगी है राम सूं डोर। जीण माता कियो, बीरा तू गांव जातो रे। हरष कहने लागो, नहीं, नहीं, एड़ी कदई नहीं हो सके। क्यों? जिंदगी रे मांयने एक ही धोखो खायो, बो ही काफी है बेनड़। माँ बाप कनूं वचन लियो के जब तई जीऊंगा आपका साथ नहीं छोड़ूंगा बहन। ओ तो एक धोखो हुगो रुगो, नहीं तो ओ हरष बीर कदई आज तई धोखो खायो ही कोनी थारे वास्ते बेनड़। बी टेम रे मांयने सजना हरष कहने लागो, हे बेनड़, रेवां आपां दोनों भाई बहन साथ, आ जन्मा जन्मा री जोड़ी नाई बिछड़े। वो जन्म जन्म को साथ है, वो कदे बिछड़न वालो साथ नहीं है। जीण माता कहने लागी, हे बीरा, जन्म जन्म रो साथ है ना, तो कोई बात नहीं, आपां दोनों एक काम करो। के काई? जीण माता कहने लागी। बीरा तू तो भज ले रे भेरूनाथ, बीरा तू तो भज ले ने भेरूनाथ, मैं तो भजूं ने दुर्गा मात ने रे जी। बीरा तू तो भज ले रे भेरूनाथ, बीरा तू तो भज ले ने भेरूनाथ, मैं तो भजूं ने दुर्गा मात ने रे जी। भाई रे बीरो बणगो ने हरष भेरू, भाई रे बीरो बणगो ने हरष भेरू। बेनड़ बणगी रे जीणे माती रे ओ जी। भाई रे हरषो बणगो ने भेरूनाथ, भाई रे हरषो बणगो ने भेरूनाथ, जीण रे दुर्गा रे माँ परगटी रे जी। भाई रे मोटो जग में भाई बहन रोई प्यार, भाई रे मोटो जग में, मत ने लगाईजो इण पर दागी ने रे जी। भाई रे लीजो कोई जीण माता रो नाम, भाई रे लीजो कोई जीण माता रो नाम, दुखड़ा कट जावे पल में भाई रे ओ जी। हरे रामा रे रामा रामा राम। माता कियो, हे बीरा, तू नहीं जावे ना, तो ए कादल शिखरे री पहाड़ियां, सीकर जिलों 15 किलोमीटर, कभी जाओ तो दर्शन कर लेना। बठे जीण माता ऊंची है जको पहाड़ रे माथे जत जिने कादल शिखरे की चोटी बोले। जीण माता कहने लागी, हे भाई, तू तो भैरवनाथ ने भजन कर और मैं माँ दुर्गा का भजन करूं। तो सजना, दोनों बहन भाई पर्वत रे माथे बैठ, हर्ष बीर तो भैरवनाथ जी का भजन और सजना भक्ति करी और माँ जीण माँ दुर्गा की भक्ति करी। तो सजना, हर्ष तो बणगो हर्ष भेरू, एर सजना माँ दुर्गटा परगटी जीण माता रे, और सजना वा जीण माता बण गई। आज भारत के अंदर, राजस्थान के अंदर सीकर जिले से 15 किलोमीटर दूर गोरिया गांव के पास अरावली पर्वतमाला, जहां पर जीण माता का सबसे ऊंची पहाड़ी, आज रे दिन हर्ष भेरू भाई रो और माता जीण रो मंदिर बण्योड़ो है। कदी जाओ तो दर्शन करना। मैं साल भर पहले मैं खुद दर्शन करके आया था जीण माता का। वो जीण माता जिनका जन्म तो चूरू जिले के गांगू गांव रे अंदर हुआ था, लेकिन भाई बहन रो अथाग प्यार देख बावज कड़वा बोल बोल्या तो जीण माता आपरो गांव छोड़ सजना सीकर जिले रे मांयने आ और भगवान का भजन करिया। और भाभी रे सजना होगी कोढ़, कोढ़ हुई, भाभी दौड़ी दौड़ी आई लारो लार। अठे कोई म्हारा पति देव और भाभोजाया, पूछता पूछता सजना भाभी काजल सीकरी री पहाड़ियां माथे जा और माफी मांगी, हे पति देव मैं माफी चाहूं, हे नणंद बाईसा आप हूं माफी चाहूं, मने माफ कर दो, आ म्हारी कीं कर कोढ़ है जको मेट दो। भाभी रे सजना बहुत खतरनाक कोढ़ होगी, दौड़ी दौड़ी गिवी, आंख्यां में पाणी पड़े, मैं आज रे बाद कभी जिंदगी रे मांयने बुरो काम नहीं करूं। और सजना माता जी की कृपा हुई जणा बी भाभी जी की कोढ़ झड़गी है। तो सजना हर्ष तो बण्यो हर्ष भेरू, हर्ष भेरू का भी मंदिर है, जीण माता का भी मंदिर है, कभी जाओ तो दर्शन करना है। और जीण माता का दो बार जागण मैं गांव भारत के अंदर, राजस्थान के अंदर नागौर जिला के गांव पास में 20 किलोमीटर गोतेड़ी गांव, वहां पर भी बहुत अच्छा मंदिर जीण माता का। वहां पर बोपो जी, छोटू जी महाराज जो गुर्जर जाति के अंदर है, वो जीण माता की सेवना करते हैं। उनका एक समय के अंदर, जागरण के अंदर सबसे प्रथम मुलाकात हुई और सजना उन्होंने निश्चय किया कि मैं हरसुख जी को बुलाऊंगा जागरण के अंदर। और जैसे ही नौरता आया तो मेरे को कॉल कर दिया, भाई साहब जागरण देना पड़ेगा जीण माता का। और मैं दो बार जीण माता के नाम जागरण दे चुका हूँ गांव गोतेड़ी के अंदर। गुर्जर भाइयों का बहुत अथाह प्रेम मिला मेरे को। और हर कोई जागरण होता है तो सबसे पहले गांव के अंदर में से फोन आता है, हरसुख जी आप फ्री हो क्या? ये भाइयों का प्यार है। जब भी जाता हूँ जिस गांव के अंदर, बहुत अच्छा भाइयों का प्रेम मिलता है। और दूसरे दिन भी कॉल आता है, भाई साहब जागरण देना है। ये भाइयों का प्रेम है भाई साहब, वो प्रेम सजना बहुत मोटी चीज है। पूरबला पुण्य, आप भाइयों का पूरबला पुण्य जो हमसे मिलाप हुआ, और मेरा पूरबला पुण्य जो आप जैसे भाइयों का, आप जैसे सज्जनों का मुलाकात हुआ। काफी गांव का दर्शन मैं कर चुका हूँ, भगवान की कृपा हुई है। और जागरण सत्संग के अंदर काफी गांवों का मैं दर्शन और काफी जो संत महापुरुषों का भी दर्शन कर चुके हैं। ये एक भगवान की कृपा, बहुत बढ़िया संत महापुरुषों की कृपा। बहुत अच्छा, बख्ताराम जी बेनीवाल साहब, लक्ष्मण जी माली, ओम प्रकाश जी, सबने कोटि कोटि नमन। तो सजना, जीण माता रो नाम हुणियो तो दिल्ली रे मांयने बादशाह औरंगजेब रो राजो बी टेम रे मांयने सजना जीण माता रो मंदिर तोड़ण को विचार करियो औरंगजेब। आपरा सैनिकां ने भेज्या, कियो जाओ उस जीण माता के मंदिर और ये हर्ष भैरव के मंदिर को तोड़ दो, ये क्या है मंदिर? सेना गई, लेकिन जैसे ही सेना गई, माता रानी ने ऐसा चमत्कार दिखाया, सेना से सजना मधुमक्खियां रो रूप बणे, माता रानी सेना ने घायल कर दी। सेना पाछी पर्वत माथूं नीची दौड़ी दौड़ी गिवी। राजा साहब कियो, क्या हो गया, क्या हो गया? कोनी देखो, ऊपर तो मामलो और है। गया तो मिंदर तोड़ण हा, पण माखियां खा रही है। आधा सैनिक तो बेहोश होगा। हे राजा साहब, अब माखियां थांका नी आवे, होच लीजो। औरंगजेब ने सजना माखियां खाणी हरू, ये औरंगजेब घायल हुगो। जीण माता ने पुकार करी, हे माता, तू ही है मोटी देवी, मैं थारे जड़ ताई जीवतो रहूं, जड़ ताई मैं थारे 1.25 मण तेल दिल्ली राज रे मांयनूं मैं आपरे पहुंचातो रहूं, जोत रे वास्ते, भेरू जी वास्ते, आपरे वास्ते। औरंगजेब हाथ जोड़िया, हे माता, एकर एकर कृपा कर दो, आज रे बाद रे मांयने मैं किसो ही मिंदर नहीं तोड़ूं। तो सजना, माँ जीण की कृपा हुई, माखियां पाछी शांत हुई और औरंगजेब दिल्ली हूँ सजना ठेठ सीकर रे मांयने जीण माता रे मंदिर रे वास्ते महीने रे महीने 1.25 मण तेल जीण माता रे वास्ते पुगावतो। कई दिन तो दिल्ली हूँ तेल पुगावता, बीरे बाद रे मांयने राजा मानसिंह जयपुर हूँ पुगावता। क्योंकि मुगल साम्राज्य के बीच और राजा मानसिंह के बीच गहरी संबंध था। तो जयपुर से भी तेल आता था, अब पता नहीं आता है या नहीं आता है, तो लेकिन काफी टाइम, काफी सालों तक ये आया और बहुत अच्छा आप भाइयों का प्रेम। ये जीण माता की कथा थी, बहुत अच्छी कथा जिसके अंदर भाई बहन का प्यार। कई भाइयों ने पूछा था कि हरसुख जी, जीण माता का जन्म तो चूरू जिले के अंदर बताते हैं, लेकिन वो सीकर कैसे आई? तो इस कथा के माध्यम से आपको पता चला ना, ये सीकर कैसे आई। ये ऐसी इतिहास की जानकारियां आपको ढूंढने पड़े हैं, मिलती है भाई साहब। बहुत अच्छी मेहनत करके लाते हैं आपके बीच, क्योंकि आप भाइयों तक सही और सटीक जानकारी पहुंचे। कोई मन से बना के कहानी नहीं लाता हूं। अरे इतिहास खोज लेना आप, इतिहास देख लेना, एक एक चीज आपको राइट मिलेगी। ऐसा नहीं है मन से बनाता है। बहुत अपराध है मन से कहानी बनाना, जिसको दंत कथा बोलते हैं, हैं?